परसा उखर भिंडा। छोरी के करा संग खेला तू हो खेल गे, छोरी के करा संग खेला तू हो खेल गे, तोरा लोहंगे से गिरो या बदल के। गिरो या बदल के आप सुन रहे हैं शिवानी फिल्म्स की धमाकेदार प्रस्तुति। डीजे ओम शंकर, डीजे ओम शंकर परसा उखर भिंडा। कते दिन रखबे एकरा समाइर, छोरा सबके परब गे कते दिन गाइर, कते दिन रखबे एकरा समाइर, छोरा सबके परब गे कते दिन गाइर। तोरा टेंशन है तो एगो मेन गे, तोरा टेंशन है तो एगो मेन गे, तोरा लोहंगे से गिरो या बदल गे। आप सुन रहे हैं शिवानी फिल्म्स की धमाकेदार प्रस्तुति। डीजे ओम शंकर, डीजे ओम शंकर परसा उखर भिंडा। तो विकास तोरा बात कर यकीन गे, राइटर दिल उसके चिया पसीन गे। तो विकास तोरा बात कर यकीन गे, राइटर दिल उसके चिया पसीन गे। तोरा टेंशन है तो एगो मेन गे, तोरा टेंशन है तो एगो मेन गे, तोरा लोहंगे से गिरो या बदल गे। छोरी हमरा संगे कलल ना जान गे, तोरा लोहंगे से गिरो या बदल गे।